ले भाई, बहनी जाया वहाँ, हाँ। किसकी बाइक चोरी है? ना जनाब, किसे की कोनी चोरी, माफ कर दो। झूठ बोलेगा? अपणी बाइक सै स्याणी। तन्नै तो सच्चे काळजा पाड़ दिया था। न्यू आके पकड़्या करैं गेल तै, माणस मर ज्या न्यू। अर मैं के, पुलिस आळा तै तो देश डरै सै। मैं के शेर हूँ, अक खा ल्यूँगी तन्नै, हैं? मैं तो मजाक कर रहा था छोटा सा। मखा देखां तेरे तै डर रहा है कि ना डरता। अरे इसे मजाक ना करया करे। अरे एक बात बता, आज तू इसी तावली घरां क्यों आ गई? अरे एक काम और करया कर, घर ना हो ना, जिदे ड्रेस ना पहर के आया कर, अपणा सूट पहर आया कर। एक एक करके एक एक सवाल बूझ ले, मैं कित्ते कोनी जानती, आड़े खड़ी रहूंगी, तू चाहोगा इतनी देर, पर सवाल तो सहज सहज बूझ ले। अरे सवाल के पूछ ल्यूँ, तन्नै डरा इसा दिया, मेरा तो काळजा काम्बण लग गया। आड़े आ रही थी। अच्छा। न्यू सोची, अक इसा काम तो सै कोनी, चल ना घरां ए चल पड़ूं। ये उतर के और अपणा घरां आ गई। चलो। नहीं आना चाहिए था के? अरे नहीं, आणा तो चाहिए था, फिर तू आई ना, उस तरह नहीं आणा चाहिए था। अच्छा, कोन्या आऊँ, आज पाछै हाँ। सूट पहर के आया करूंगी। हाँ। इब कित जा तू? अरे मैं तो बहनी ताईं जाके आऊँ, उसनै काम सै। अच्छा। हाँ, ठीक सै। आजा, पहले चाय पाणी पीवांगे, फिर चला जाइए। ठीक सै, तो चाय बणा ले, मैं तो फिर चल्या जाऊंगा 10 मिनट पाछै। ले, सेठ देसी माँ के आण तै पहला जा आऊँ, ना तो इतनी लेक्चर झाड़ण लाग जाएगी। यो ना करया, यो ना करया, अर सिर पे चुन्नी, सिर पे चुन्नी तो कती न्यू कह देगी, बिना सिर के अगर चुन्नी के तम बाहर चले गए ना, थारे पायां नै काट दूंगी। ये बस सेठ देसी। आ ले। आजा, आजा, बाहर आजा, आजा। मैं दिखगी तै भीतर? ना माँ। अर जै ना आऊँ है तो खुले लटूरा बाहर। वो के बात है? दोदड़ चल रही है के? ना माँ, वो बाहर ना आवाज सी आवै थी तो वो देखूं थी, मखा कौन आ गया। हाँ, खुले बाळां? ना माँ, बाळ तो मैं बाहर खाण पीण की, ओढ़ण पहरण की, सब क्यां की छूट सै। किम्मे ओढ़, किम्मे पहर, किम्मे खा, पर थोड़े से दायरे हैं ना, वो घर के हिसाब तै भी निभा ले, बिना कहे निभा ले, हैं? कुछ ज्यादा भी तो ना मांगती तेरे तै, हैं? इतना ही चाहूँ हूँ, अक बाहर भीतर जा जब सिर पर पल्ला हो। माँ, आगे तै ध्यान रखूंगी, गलती होगी बस, खुड़के के धोखे में चली गई। मैं तो सिर बाहण लाग रही थी अर मन्नै कड़ै जाणा था इब। थम बैठो, चाय बणा ल्यूँ मैं थारे खातर। तेरे पापा की भी बणा दिए। हाँ, ठीक है। वो तो मन्नै बेरा है, किसा के करे थी तू। हाँ, मैं तो ठीक सूं माँ, थम सुणाओ। ये फोन कित करां थे माँ, काम में ही फुर्सत ना लागती। हाँ, बस इब काम खत्म करया ही है। आज तो मैं सोचूं थी कि फोन करें। काट दे इस फोन नै, आ ली वा थाणेदारणी। ए माँ, ठीक सै, मैं थोड़ी देर में बात करूँ तेरे धोरै। तन्नै डराणी जरूरी के? आराम तै भी बता दिया करे। भीतर ही आवै पाछै पाछै, मखा ले जाके ना पहला उसनै बता दूँ। तेरे भी बे फोन चालेंगे। तू फोन पे मैं के करूँगी फोन का? चाह बनाने की कही मेरे तै। तू जा भीतर, मैं चाह चढ़ाऊंगी तन्नै, सेठ देसी। इस सिर नै ढक ले। हे भगवान। करड़ा काम कर राख्या है, डांगर भी हो रही है, आया पाछै खरा माटी ही कर दे। अर कै बार कह राखी टिंगर तै, भाई का ध्यान राख्या कर, वो बैठा है तो थोड़ा ठीक राख ले, बैठे उठे तो आदमी। क्या हो गया? देखे, ये बूढ़री जाम रही है, साग खातर होगी है, ठीक सै? रहण दे इन बूढ़रियां का चक्कर में, एक आधी बार सांप की झोपड़ी और पाड़ी जाए। अरे, सांप की कोन्या, वो छतरी छतरी बूढ़री सै, पाड़ ले चालांगे। के कही तै? भाजी आई अड़ै। मैं तो तमनै न्यू कहूँ थी, मखा आप सार्थक नै दे दियो और नुहा देती। कोढाणा हो गया था, इसनै लेके ना आगे बाहर ना, वापसी जाण का थारा कोई प्लान नहीं होता करणा, है ना? अरे, उस तै बात याद आई, के कहती तू, जाणा था, के कहती? अरे, मैं न्यू कहूँ थी, मखा इसनै लेके बाहर आ जाओ। हाँ, बाहर आ जाओ। तेरे गाम कोन जाके, छोरा कोड बड़ा हो गया, उठ जान के जाके भी आणा है, न्यू छोरा नै दिखा भी आवा, हाँ, उठ वो सोण शास्त्र होया करे, वो भी हो जाएंगे, गल की गल। सोण शास्त्र की पड़ रही है, जब उठा ले मन्नै बुला के राजी कोन, तो मैं किसके घर नै बड़ जाऊं, धक्का करके चली जाऊं के? किसी बावली बात करी जा है? किसी बात करूं हूँ, जब मेरे माँ बाप नै वे कुछ समझते कोनी और मन्नै उठै बुलाते कोन, तो किस मुंह तै जाऊं मैं? सुन, भाई भाभियां के टाला कर दे, माँ बाबू धोरै जाके बैठ जा आराम तै। अरे माँ बाप तै मिल के आवे, आत्मा सीळी हो जा है। मेरे माँ बाबू है ना न्यारे कोन्या रहते, दोनों जणे इकट्ठे रहवे हैं। तो थम बताओ, अगर न्यू हो कि मेरे माँ बाप का न्यारा घर है, अर भाई भाभियां का न्यारा तो भी चली जाऊं, सोच तो लिया करो एक बार बोलण तै पहले। स्याणी, मन्नै सोच समझ के सारी चीज बोली तेरे तै, ठीक? उड़ै जागी, माँ तै मिलेगी, बाबू तै मिलेगी, जी और साव है, उड़ै तेरे न्यू टेंशन बड़ा कोई रहा। होना ना, ना तो मेरा उड़ै कोई दुख, ठीक सै। अर रही बात मेरे माँ बाबू तै मिलण की, फोन पे बात हो जाए, उठै जाके मैं उन्हें दुगना दुख ना देना चाहती। अगर भाई भाभी मन्नै कुछ कहेंगे तो उनका दुख होगा, और उनतै कुछ कह दी तो मेरा बाकी कौन रहवै, के फायदा है? ठीक सै, तेरी मर्जी है, जाणा है जा, ना जाणा टाल करती है, मन्नै तो कही है। थम तो सारे हाणा ना, वो न्यू कहा करे, मेरे सिर पे सासू कोनी, तो दूसरी सासू बने रहो हो। तो बताऊं, धणी आले काम बताऊं तो मानना कोन्या। अरे फिर मान जा, किसी बात मानने की। मेरे गाम 5 दिन थम रह आओ, बेरा लाग जाएगा किसी खातर पाणी होवै है। मैं तो आप चला जाऊंगा रे, चले के जा तो। मन्नै तो टूक कोन्या, अर थम जीम ल्यो उठै जाके नै, जावेंगे गेले। के करण लाग रही सै? तू क्यों झाड़ू काढे सै? बहू कड़ै गई? बहू तो काम लाग रही है। अर मेरे के बात होगी, मैं झाड़ू कोनी काढ सकती? तू थाणा में इतनी बड़ी अफसर है, तेरे नीचे लोग काम करें सैं, अर तू झाड़ू काढे, के सुथरी लागे है? अच्छा, थाणे में अफसर हूँ ना, के बात होगी? घर की जिम्मेवारी भी तो मेरी है। अड़ै मेरी छोरी भी है, मेरे बहू बेटे भी हैं, तू भी है, तो इसका मतलब मैं बस ड्यूटी ड्यूटी करूं, घर के प्रति कोई जिम्मेदारी नहीं मेरी? फिर जिम्मेवारी तो सै, फिर एक बात बता, घर में बहू रही, हम रहे, फिर तेरा काम करण का के हिसाब सै? मेरी बात सुन, नौकरी ठीक है, मन्नै मिल रही है और मैं निभाऊं भी हूँ अच्छे तरीके तै, पर है ना, मैं या बात ना भूल सकती, अब यो जो परिवार है ना, यो भी मेरा ही है। थाणे में थाणे के हिसाब तै रहूंगी, पर अपणे परिवार नै तो सांभ के चालूंगी। बात तो स्याणी तेरी ठीक सै सारी। बस सारी मेरी अरे सुन तो ले, कोई देख ले, अर न्यू कहेगी इतनी बड़ी अफसर होके ना, अर झाड़ू पोछे करण लाग रही। तो देख लेण दे ना, जवाब है ना मेरे पास। अक आज बेबे, तन्नै शर्म आवै है, मैं काम करूं हूँ, तू कर जा। कोई बोलेगा फिर? बोलती बंद करणी अपणे हाथ में हो है। अर साहब जी, बाहर के जब बोल्या करें, जब हम उन्हें मौका देवां बोलण का, ना तो किसी की हिम्मत कोन्या किसी के घर में ताक झांक करण की। स्याणी, तेरे तै कौन जीतै? तू उड़ै किसे नै ना बोलण दे, तो घर में के बोलण दे थी? तै तो न्यू सी अफसर लागी सै, सारे कानून जाणन लागी, किसे की बात नै भी इसनै ऊपर कोनी आण दे। हिसाब सिर की बात सबकी सुणो, उसमें चाहे मेरा आदमी हो, चाहे मेरी बहू हो, चाहे मेरी बेटी हो, चाहे बेटा हो, अर हिसाब सिर की ओड़ सुणूं हूँ। बेहिसाब की बात सुणांगे ना, तो दुख हमनै होगा। अरे फिर भी बालक सैं घर में, बहू सै, छोरी सै, वो काम कर ले। इस काम के मामले में है ना, कुछ कहण की जरूरत कोनी है। मेरा जी करे है, मैं करूँ हूँ, मेरे चालै है, मैं करूँ हूँ। ठीक सै, इब तू बैठ, मैं तेरे ती ताती ताती रोटी बणवा दूँ। हाँ, या बात कही स्याणी। हाँ, फिर स्याणी बात या पहले ना के कह दे। अरे मैं तो मानूं सूं तेरी बात, तू है मेरी बात कोनी मानदी। तेरे बाबू की रोटी बना दे बेबे, आ गया। अर तू भी बैठ जा, कर ले आराम। कर लियो, एक भैया झाड़ू पूरी कर दियो। थाणा में भी काम करी जा, घर में भी काम करी जा, बेरा कोनी। भगवान। बता, कढ़ाई तो आड़ै टांग राखी, या निशा भी कती ए पागल है। मैं टोंदी हांडे जाऊं बर्तनां नै, बता आड़ै कौन टांग्या करै मांज के नै, अर ढंग तै मांज भी ना राखी। मन्नै न्यू कही थी, मेहंदी तो गोड़ ले इसमें, सुथरी तरियां मांज दिया कर इसनै, बावली बाठा। सुना। के हो गया? क्या बावली हो रही है? बावली के, या कढ़ाई थी, इसमें मिर्च छोंकूं थी, उसने मेहंदी बही थी अर मखा मांज दी बढ़िया तरियां, मांज के नै आड़ै टांगी। मिर्चां तो फ्राई पैन में छोंक ले, इसने मेहंदी की राख ल्यो। कदे तो इसमें मेहंदी घोळा, कदे इसमें साग बणा द्यो हो। के बात, घर में के बर्तन बर्तन कोनी के, के एक के कढ़ाई सै? अरे मिर्च तो उसे में छोंकूंगी, पर न्यू है यो के जहर है इसमें, मेहंदी तो घोलेड़ी है, अर एक आधी बार घोळै है मेहंदी, के रोज रोज घोळै है। थम बताओ के काम था? अरे मेहंदी में तो जहर कोनी, मन्नै के काम था, काम तो यो था, वो रपी दे, आज न्यू समझ ले पक्का नंबर ले रहा हूँ, और आज तो वो खुले खुले नंबर। या बात थम रोज कह ल्यो हो, और रोज नंबर कोना लिकड़ता। आज कोई सा दिन आ गया जो थारा नंबर लिकड़ जाएगा? क्यों रुपया की खो करण लाग रहे हो? पागल हो रही है के तू? आज तो मैं बाबे धोरै बैठा था, जै नंबर बताया हूँ ना बात बातां में, मैं न्यू कहूँ सूं, उसने तो राम भी उतर के आ जा नै, तो भी टालनी है कोनी। आज मालामाल सां आपां। अगर इसा ए बाबे का बताएड़ा नंबर लिकड़दा हो, तो ये बाबे क्यों हांडै हैं झोली बांधे? ये खुद का ना भला कर ले। पागल सै के, वो बाबा न्यू कोनी झोली मांडे हांडै है, बैठा है तख्त के ऊपर, our new सेवक बैठे ना उसके चौगरदू। बावली, घणे करोड़पति बनवा दिए उसने। तो मेरे धोरै रुपये कित तै आवेंगे? नू बता दे, थमने तो रोज का काम बना लिया। एक ही 1000 रुपये दे दे, सट्टा खेल के आऊँ हूँ, इब 2000 रुपये दे दे। मेरे तै कौन सी कमाई देओ थम? स्याणी किसी बात करण लग रही तू, तेरे पर रुपया का तोड़ा सै। अर क्यों, मैं नौकरी लाग रही हूँ? नौकरी की के बात होती, माँ लाग रही नौकरी। अर तो माँ मेरा हाथ में थोड़ी दे अपनी तनख्वाह। ये मीठी मीठी बातां मत चोपड़ो, ठीक सै? सारां तै दे है जेब खर्चा, तेरे तै भी दे है, न्यू ना करे। तो दे देने। जेब खर्चा तो अपने खर्चे पूरे ना होते। खर्चा के सै तो? हाँ, रहण दो, ये मीठी मीठी बातां मत लगाओ, मेरे धोरै 1 रुपया कोना, ठीक सै? रोज का काम हो गया, काल भी ले गए थे 1000 रुपये। अब तो फिर काल आले कोनी, सेटलमेंट बैठी, देख लेना पड़े। मेरे धोरै 1 भी रुपया कोनी, झूठ कोना बोलती, माँ की कसम, 1 रुपया भी कोना, जहर खाण नै भी रुपया कोनी। ना, चलो ना होगा भी। रोटी खाणी तो घाल दूंगी, चलो। ना, एक बार मैं रुपये की तसल्ली घाल लूं, पाछे रोटी घलवाऊंगा, ठीक सै? अर कसूती बेचैनी लाग रही है, अगर या बेचैनी काम धंधा में लगा ल्यो तो बात ना बन जा, मांगणे ना पड़े। पागल सै के, काम धंधा कि मैं आनी जानी कोना, ये भी समझाण लाग रही हूँ। नौकर, अर हम तो मालिक सां, काम धंधे करने। यही तो सोच ले बैठी, यही तो सोच ले बैठी। करना तो कुछ बड़ा ही करना है, तो सट्टा खेलना बंद करो, फिर सोचो। मेरा के है कि मतलब मैं उन टटीरिया में कोनी कि जो धरती बैठ के गुजारा करूँ, मैं बाज हूँ, ऊंचा उड़ना चाहूँ हूँ और ऊंचा ही उड़ूंगा। चलो। ठीक है? भगवान थारी इच्छा पूरी करे। इच्छा वो ठीक सै, इसमें मिर्च ना छोकी, सही ना, धरी रहने दे। और अड़े टांग दिया यो मन्ने। हाँ, परमानेंट कर दे इसने। घाल दोगे फिर रोटी? अरे रुपया का प्रबंध करोगे? अच्छा, फिर के करया? ठीक है जी, जी। माँ, नू कहूँ था मैं, 1000 एक रुपये दे देना। बैठ। बैठे हूँ माँ। बैठ। क्यां के दे दूँ भाई 1000 रुपये? कोई काम था माँ। तेरे कामां के है ना, काले कारनामे, इब्बे फोन मारे थे। फोन मारे थे? मतलब माँ? फोन आ रहा है थाने में तै। ये तो शुक्र मान अक वे मेरी इज्जत करे हैं, अर तू मेरा छोरा है, तन्ने ना घसीट के ले गए, ना तो 1 मिनट लागेगी भीतर गिरती आणा। छोड़ दे ये धंधे, फायदे में रहवेगा। अर रुपये ले ले चाहे 10,000, पर हिसाब तै। जे बिना बात की बात करनी है ना तन्ने, तो कमा ले और अपना सट्टे में उड़ा ले। ये मुंह पे लाण की जरूरत कोन्या, जवाब चाहिए मन्ने। मैं रोज रोज ना बचाऊं। माँ, वो कदे कदाऊ लागी, गलती में हो रहा है यो भी। एक यार दोस्त ने लगवा दिया था ना, मैं कि माँ इसे काम करया करूं, और मन्ने के बेरा कोनी मेरी माँ किस ओहदा पे है। मैं माँ तेरी बेइज्जती कराना थोड़ी ना चाहूँ, बस गलती तो या गलती होगी। और रुपये तो मन्ने चाहिए थे जी, मांग ली मैं, सट्टा छाटे खातर थोड़ी ना मांगू। बेटा, ये छोटी छोटी गलती है ना, ये बड्डी हो जाया करे, पहाड़ ते भी बड्डी। और फिर ये संगवाण में ना आया करे। ये जो तू दोस्तां का नाम ले है ना, ये एक दो दिन तो अपने धोरे ते भी लवा देंगे पैसे, कोई बड्डी बात ना है, पैसा सब धोरे है। पर न्यू सोच, अक फिर तेरा के होगा जब तन्ने आदत पड़ जाएगी? फिर किसके जाले झांकेगा, कड़ै कड़ै चोरी करेगा? एक टाइम ऐसा होगा बेटा, घर की घर में चोरी करेगा तू। ना माँ, आगे तै इसी कोई गलती कोनी हो, अर ना मैं गलती करूँ। बात थारी भी ठीक सै, थोड़ा तो घणा होया करे, घणा तो थोड़ा नहीं। मैं कोई काम धंधा ही देख लूँगा मैं, टेंशन ना ले तू, ठीक सै? बस मैं तो इतना चाहूँ हूँ, अक जो मेरी इज्जत बन रही है ना, उसने बनी रहण दिए। ना माँ। ऐसा ना हो अक मन्ने दुनिया का आगे नाड़ तले न करके चालण का मौका मिले। आज इस घर में पूरे कुणबे ने मैं सांभ के चाल रही हूँ। मेरे के बड्डा पेट लाग रहा है, क्यां तै करूँ हूँ? ज्यूकर तम घर में बैठ कर रोटी खाओ हो, मैं भी खा सकूँ हूँ। आओगी तो किते तो आ जाएगी, ना आओगी तो ना सही। पर न्यू हिसाब लगा, अक आज तेरी माँ ने यो नाम कमा रख्या है ना, इस नाम ने मैं बरकरार राखूं। ना माँ, देख, गलती हो गई। आगे ना करेगा ना? ना, आगे तेरी इज्जत पे कोई दाग ना हो, ठीक? जो तने इज्जत कमा रखी ना, उसके चार चांद ए लगावांगे, घटावां कोनी। ठीक है माँ। जा। तो वो अकाउंट में गेर दियो माँ, 1000 एक रुपये। माने कोन्या, भेज के माने हैं। अरे मन्ने बेरा, मेरे घर के कितने भले हैं। ठीक सै, छोरा ने ना ल्याई, ना तो भी देख के भाभी और दुख रांदी। कौन सा वे उसने देख के खुश हो जाती, जिनके मेरा आया की खुशी ना होई कदे, क्यों थी? पर चल ठीक सै, आएगी तो माँ बाबू ते मिल लूंगी। ले, लाकड़ी भी आ गई। जो राम जी छोड़ देगा तो, सूख तो रही सै। माँ, भाभी, राम राम भाभी। बस राम राम ठीक सै, क्यूकर मुँह ठा री आज उरे ने? किसी बात करे भाभी, घर है मेरा, मुँह उठाण आली कौन सी बात होई? थम पीहर कोन जाते कदे? तेरी माँ भेजती है कोनी, पीहर तो हम जब जावां ना। अच्छा, कोई बात कोनी। तोड़ ली लाकड़ी। भाभी राम राम। ओहो, तेरी दो बार राम राम। बस, बस, राम राम ले तो ली ही। मैं भी डरा दी बावली। तीसरे दिन उड़े ने ठा के आ जा, के बात करना, कोई काम धंधा कोनी के थारे? भाभी, 8 महीना का तो छोरा हो गया, मैं तो आई ना हूँ। 3 महीने कड़े भाभी। तो 8 महीने तो जब भी लिकड़ जा हैं, तन्ने घणे लागे के 8 महीने? ले हर तीसरे दिन उड़े ने ठा के आ जा, अपने छोरे ने क्यों ना पाल लेती घर ने रह के ने? भाभी, बालकां ने तो पालूंगी, नू तो सै कोन्या अक मेरे सर पर सासू कोन, तो थम ही इसी हो के नू ही कह दोगी अक उरे भेज दो, हम ही पलवा देंगे, या माँ ने भेज दें। ऐसा तो कुछ सै कोनी। अरे एक आधे दिन मिलण आ जाऊं, कदे तो राजी बोल लिया करो। सबकी भाभी राजी राजी बोले है, एक मेरी ही कोन्या मन्ने देख के राजी होंदी। काम तो कर फेर इसे, जो भाभी राजी बोला। आगी इस बैग ने लाती, छोरा कड़े है? ना किमे फल फ्रूट ले रही। काण में आई है के कितनी? भाभी, फल फ्रूट तो मैं सोची घरां जाके कह दूंगी, माँ मंगवा देगी मंडी में तै। अर रही बात मेरा माँ तो रोजे मंगवावा, तू भी तो लेके आ। अर्जुन। राम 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 बेटी, राम। थम एक तो माड़ खड़ी, किमे चा पानी बना दियो। चा पानी तो बनावांगे माँ, हम तो नू पूछे थे, खाली हाथ आगी, किमे लेकर ना आई। अरे माँ, नू पूछा थे, कदे लड़ाई करके आई हो सासरे ते। छोरा कड़े है, 8 महीने का छोरा हो लिया। मिठाई मंगवा दी भेज के। 100 रुपया में के मिठाई आओगी? एक दर्जन केले कोनी आवे जीजी। मेरी बात सुन, 80 के केले हैं, एक दर्जन केले आ जाएंगे, 20 की तुम दाल भुजिया मंगा खा लियो। मैं अपनी बेटी ने नू तो पूछ ले, राजी सलाम आई है के छोरा भी ना ले रही है, कदे लड़ाई करके आ रही। मन्ने बोलण का मौका दोगे तो बोल लूंगी भाभी। हाँ। थारी तो आपकी गाथा खत्म बोल ले, तू बोल ले। जिसा बढ़िया स्वागत थमने मेरा करा, इसा मेरा देख के, मेरा छोरा देख के थम राजी होंदी, इस मारे ना ल्याई। उसका मुंह माथा देख के जो राजी रहे ना, उनके धोरे जा वो भी। जो उसने देख के, उसकी माँ ने देख के माथम तोड़ी गेर ले ना, इस जगह मैं मेरे बालकां ने भेजू कोनी। तो तू भी बताया कर, तो इतना ही दर्द हो रहा तो तेरे टाल कर दिया कर आण की। सुनीता। तो मैं या बोलण लाग रही रे, जब मेरे छोरे ने देख के राजी कोन्या, हम तो इसने भी देख के राजी कोन्या, मत आण दिया कर। अरे ना, म्हारे ऊपर क्यों चिल्लाण लाग रही है माँ? पहली बार आई है छोरा होए बाद, तो दिखाण का फर्ज कोनी के इसका? इतनी तो शिक्षा तू भी दे सक अपनी बेटी ने। भाभी, 8 महीना का हो गया, आज ती फोन करके नू बुझ्या है, ठीक सै कोन्या? हमने तो तेरी भी ना पूछी थी। जिस दिन होया था, थमने तो उस दिन भी फोन कोन करया मेरे धोरे, समझी? इब थम हेज ममता ना खिंडाओ। तो हमने तो इब भी ना पूछी और जब भी ना पूछी, आई है ना पे, तो छोरे ने भी लिया आवे। तो फिर के बात होगी? आई, आई ना, चा पानी तो प्या सको तम। तू प्या ले माँ यो चा पानी। मेरी जात मार ली, और जब मेरा छोरा आ जाए तो उसकी भी तो मारा, और चार बात फालतू मिलती बोलण ने, मिली कोनी ना। काम पड़ा है। फिर मैं क्या आड़े पकोड़े तारूंगी, मैं भी अपना काम करूं, प्या लेगी माँ अपने आप चा। अर्जुन, इसे मारी ना आया करूं माँ मैं उरा। आके करूँ के, तेरी चालती कोन्या, ये नणदां ने कुछ समझती कोन्या। चल बेटी, भीतर चाल कर चा पानी पी ले। किसके जाऊं भीतर माँ? आंगण तो थारा समझ के आ गई, भीतर जांदे हाण मेरे पैर कोन्या चालते, ना बेरा है, वही मेरे भाइया का घर है, ना मेरे भाई मन्ने देख के राजी, ना मेरी भाभी। तो माँ तो जीवा है। माँ, जे इतना भी मन होता ना, जाऊं, अगर वे मन्ने लोगां आली भी राजी बोल जा ना, तो भी मैं भीतर चली जाऊं और तन्ने ना देखी के इतनी भुंडी बेइज्जती करया करके। और वो तो थारा जमाई ना मान्या, ना तो मैं उरा आऊं भी कोन थी, मन्ने बेरा था। हर बार की तरह चार बात तू सुनेगी और 10 बात वे मन्ने सुनावेंगी, के फायदा है? नू कहा करे माँ जीवे ना इतने बेटी का पीहर हो है। हाँ, तो पर मेरा तो माँ बाप जीते जीते मेरा पीहर छुट रहा है। इसते अच्छा तो थम उठे आ जाया करो माँ, उरा आके ना तो मन्ने बेइज्जती करवानी, हर बार बात से ना कलह सुननी। इसते ठीक तो मैं उठे ही हूँ, कम से कम एक बार नू हो जाए भाई, सासू सर पे सै कोनी, हर पीहरिया की ओड़ ते बेटी मरो चीज यो। वो सुन के ना मेरा सबर आ जाए माँ, रोज रोज की बेइज्जती कोनी सही जावे। अरे कै महीने हो गए, मन्ने 12 महीने हो गए उरा आई ने, कद आणा छोड़ा था, फिर भी इनका तो मुंह पे वाए बात सै के तीसरा दिन आ जा है। इतनी मत ना टेंशन ले, मैं करूंगी बात, सारयां ने बैठा के करूंगी। आज ये भीतर तो आ जा। कोथली के उलाहने दे दिए माँ, मेरा छोरा के उलाहने दे दिए माँ, इतनी ना हो तू, इन्हें ना मंगवा के दे दिए तो माँ। क्या नाम? और ये खा ले ना, जिद मन्ने बता दिए, मेरा नू सबर आ जाएगा कि मेरे भाई भाभी ने मेरी लाड़ी कम से कम कोथली तो खा ली। आगे तो ना आऊँ माँ। अर्जू, के कहूँ मैं? बेटी आवे our new की न्यू चली जा। अच्छी कार तो कोनी या। अपना मुंह लेके गई थी और अपना मुंह लेके आ गई। आज ना तो मेरी माँ की इतनी हिम्मत कि बहुआं का आगे बोल के न छोरी न राख ले, और ना मेरी इतनी हिम्मत कि उनका आगे एक बार ठाड़ तै नू कह दूँ कि भाभी, मेरा भी घर है, मेरी भी जगह है, या मेरे भी माँ बाप हैं। या आज तो गई थी, आज उल्टी आ गई। के बात है, ठीक ठाक तो सै ना? न्यू देखो ना, जितने घंटे का सफर मन्ने आण जाण में लग गया ना, इतने घंटे तो मैं अपना घरां भी ना रुकी। मुश्किल तै आधा घंटा रुकी थी, और उस आधा घंटा मैं उन 12 महीना की बेइज्जती सहन करके आई हूँ, जिन 12 महीना में मैं अपना पीहर ना गई। अर तावल थी ना कि तू जा, जा, जा। हो गई खुश? मैं तो बावली खुश जिद हूँ, अर जिद उठे तू रुकै, बातचीत करै, अपने भाई भाभी तै, माँ बाप तै बतलावै, उस टाइम में मेरा मन खुशी हुआ। वो तो बढ़िया रह गया, तू छोरे नै आड़े छोड़ गई, और जा उसकी खराब माटी होनी थी। छोरी की इज्जत पाणी उस घर में होया करे, जिस घर में उसके माँ बाप की इज्जत होती हो। भला ए मेरी माँ थानेदारनी है, लेकिन मेरी माँ का एक सासू वाला रोब भी कोन्या उस घर में, समझी? मेरी भाभी है ना, मेरे तै इसी इसी कह के गई है, मेरे छोरा खातर इसी इसी कही है, कोथलियां के ताने दे दिए उन्हें घर में बड़ते। और मेरी माँ ने चूंती कोन्या करी, क्यों? उसने बेटा का घर बसाणा देखा अपना, ठीक सै, एक बार तो अच्छी रहेगी। एक माँ बाप इसे तो क्रूर हो जाया करे। बेटा मजबूरी हो जाए। बेटा बेटी तो समान होया करे, अर उन्हें एक समान रखना भी चाहिए यार। मजबूरी होया करे जी सबकी। और मैं थारे ते इतना कहना चाहूँ कि आगे तो मेरे तै नू ना कहियो कि तू पीहर चली जा। टेंशन ना ले, मैं कोनी कहूँ, मेरे पे गलती होगी, तू भेज दी मन्ने। देख, छोरा भी रो था, दूध पिया के सुआया था, चल संभाल ले इसने। बात तो साची कह, मन्ने भेजी थी बेचारी, मैं ना भेजदा, ना तो इसकी बेइज्जती होनी थी, ना या खराब माटी होनी थी। दीपक, आगे तै इसी गलती ना करती, देख के जाएगी जो बनेगी। छोरी घरां मिलण आई, पर चा पाणी भी ना प्याण पाई। पर थाने में जब जाके खड़ी होऊं ना, तो बैठे ओड़ भी खड़े हो जा। इतनी इज्जत, इतना प्यार सम्मान दे हैं। अर आड़े अपने घर में सब क्याहें की चोर। के बात है? तू देहलियां में किस तरह बैठी सै? हैं? रोण भी लग रही सै? के हो गया? क्यां तै रोऊं थी, ना तो अच्छी माँ बन पाई अर के ना अच्छी बहू बन पाई अर ना अच्छी सास बन पाई। कुछ अच्छा ना करया मन्ने। ना आज मेरी बेटी मेरे घर आई ओड़ अर बिना चाह पानी के चली जावे। अर मैं इतनी लाचार, अक उसने बिठा के ना उसते दो बात नहीं कर सकती। स्याणी, क्यों माड़ा मन करे सै अर क्यों रोवे सै? तन्ने बेरा सै अच्छा भला, अक तेरी बहू किसीक सै, अर तै भी है ना, छोरी नै आड़े बुलावे, तन्ने कह राखी सै सौ बै, अर तन्ने मिलना हो ना, तो आप दोनों गाड़ी लेके ना, अर छोरी तै उड़े मिल्या करांगे। चल, तेरी बात बड़ी करूँ हूँ, इतने जीवां हाँ, इतने बेटी तै मिल्या करांगे। फिर हम दोनों मर गए, तो मेरी बेटी का तो इस पीहर में किम्मे ना रहो। अरे, वा तो झोला टेकण की भी चोर हो जाएगी। तू मरण की कह सै? अरे जिंदी आस्ती ए कोनी, बता, आई सै अर वा नू की नू उल्टी चली गई। कोई दारू पीवे है, कोई सट्टे खेले है, कोई पैसा ना होर फुर लाग रही है करण। मैं जब भी किम्मे ना कहूँ, मखा चल रै कोई बात ना, भगवान की दया तो मौज है, क्यों टोके इनने बार बार में। फिर ये तो नाजायज तंग करण लागी। तो घणे नाजायज है। अरे तू तो सारे इनके कुएं खोदेड़े ढकण लाग रही सै, फिर ये तो कोन सोचे अक माँ म्हार खातर के के करण लाग रही सै, बाप के के करण लाग रहा सै, इनका कोई शर्म लिहाज कोनी अक माँ सै अक बाप सै। मैं तो इतनी सोचूं, आरजू की जगह भगवान एक छोरा ही दे देता, कम तै कम बेटी आला मळमळाट तो ना रहवै, जी दुख तो ना पावै। आज वा जिस हिसाब तै गई है ना, बहुत जी दुख पाया मेरा। मैं के ना कमाती, भगवान की दया तै अच्छे पीसे कमाण लाग रही, पर फिर भी मेरी बेटी ने दो पायां की जगह कोन्या। अरे मौज तो सब क्याहें की सै, फिर नू कहा करें, के तो बुरा जाम ज्या, के बुरा आया ज्या। म्हारे तो है ना, इस घर की कहाणी एक समझ में नहीं आ रही। क्यूकर तो मैं इस घर ने चलाऊं, किस किस ने समझाऊं, सारे अपनी मरोड़ में सड़े हैं। अर इन बहुआं तै तो बात करण का कोई फायदा ही कोन्या। ये तो ऊपरले सिरे की बोले हैं कती, इनका शर्म लिहाज है कोन्या। शर्म लिहाज हो अर तो नणद आई थी, सुथरी ढाल राखां अर सब भाभी नणदां ने देख के राजी हों सैं। ये किसी की बेटी कोन्या, इनके भाभी नहीं आवेगी। इस बात का कोन बेरा इनने, इनने तो बस अपना अपना दिखे सै। जब वह दुनिया कुएं में पड़ो। जब वह इसकी बेटियां ने काढेंगी तो इसके माँ बाप की। कोई ना स्याणी, ना, नू ना करे, रोया नहीं करे सै। देख, दुख तो मेरे भी घणा सै, तू तो रो के कह दी, मैं किसने कहूँ? कोई बात कोनी, समझाइए, जब समझ जा तो, अर ना फिर गाड़ी चाले सै, उस तरह चाले सै। इंसान समझा करे, जिनके दिमाग के सड़ जावे, के समझा थी? के करां, भगवान इसे संस्कार तो कोन दिए। अरे बालक किसे हो गए, बेरा कोनी। टाइमर सेट कर दूं, ये चल जाएगी। वन, टू, थ्री। ना, बनती कोनी, डांस की कोन बनांदी। इतनी बार ट्राई कर ली। ठीक सै, ले। तेरी आंख्यां का यो काजल, मन करे सै गोरी घायल, मन करे सै गोरी घायल। बोड़िया, के सांग खिंडा रख्या यो? अरे तन्ने कौन सा सांग खिंडा रख्या बाबू? अरे मैं खंगारे करण लाग रह्या, कितनी देर होगी, तो कम तै कम सिर पर पल्ला तो धर ले। तू गाम की छोरी सै अक बहू? फेर मैं तो गाम की बहू सूं, पर तम नू बता दो, थम मेरे सुसरे हो, गाम के सुसरे हो? बेटी, एक बात बताऊं के, बहू का इतना बोलना अच्छा कोनी हुंदा, अर वो भी सुसरा आगे, किमे शर्म लिहाज तो होनी चाहिए। ओ हो हो, तेरे तो बाबू घणी ए शर्म लाग रही है, है ना? जब तन्ने नू बेरा लाग गया कि इसने सुनी कोनी, तो तू उल्टा चल्या जांदा। तन्ने भी आके नै आड़े सिर पे खड़ा होना जरूरी था के? बेटी, मैं तो उल्टा चल्या जा रे। फिर एक बात बता, कोई गाम गली का लिकड़्या हो, कोई ओपरा आदमी आ जा, तो शर्म होनी चाहिए कि नहीं थोड़ी बहुत? तो छात पे ना नाचती, ना रोड़ा पे खड़ी मैं, ठीक है? अपने प्लाट में खड़ी हूँ, आड़े चाहे हम किम्मे करते हों, दुनिया ने के लेना देना। अरे प्लाट पर तन्ने भी है ना स्वाद चाहिए, जब ती घर में कलेश ना हो ले, इतने तेरे भी रोटी हजम कोनी होंदी। नू देखे ना, बहू सै अपना लाग रही है, चल कोनी सुनी इसने, चल्या जा उल्टा, पर ना। मैं न्यू कहूँ सूं, थारे पायां तले बेरा कोनी के हो रहा सै, तमने तो घर में कोई माणस अच्छा कोनी लागे। बाबू, तमने अच्छा कोनी लागा, हमने तो सारे अच्छे लागो हो। मैं तो चुपचाप अपना काम करण लाग रही थी, क्यों आके नै मेरी गेला सींग फंसाए तन्ने? के काम करण लाग रही थी? चाहे मैं किम्मे भी करती हूँ, घर का तो करे राख्या है। पर तम तो नू सोचो हो ना कि इन्ने कोल्हू के बैलां की ढाला ना घुमाए जाओ, बस बैठे ना, ये सांस ना लेण दियो हमने। अरे हम तो कोन सोचदे, हम तो राह की बात बतावां। हाँ, घणी ए कह ली बाबू, घणी ए कह ली तमने राह की बात। ठीक सै, जा लिया थारा जमाना, जो थारी शिक्षा लिया करते, अपने बाळकां नै शिक्षा दो। म्हारे ऊपर क्यों तामस तोड़ो हो तम? अरे और किसे के ऊपर चालै कोनी, अपनी लुगाई बस में होवै कोनी, अपनी छोरी बस में होवै कोनी, चौथे दिन झोला ठा कै आ जा। बहुआं नै कर लो काबू में, अरे बहुआं पे चला लो ये अपने सारे इशारे, ये ना चाहिए। क्यों हो जाऊं बाबू चुप है? अरे शिक्षा तो या देण लागे, थारी के शिक्षा सै? थारे माँ बाप ने या शिक्षा दी है कि छोरी घर नै आवै ना, उसकै धक्के मार के काढ द्यो? अरे थोड़ी बहुत शर्म आव सै के, छोरी आई थी आस करके। चाहे वा आस करके आई और चाहे वा बिना आस करे आई हो, म्हारा इस घर में जिसा व्यवहार होण लाग रहा ना म्हारी गेल्यां, हम भी उसा ए करांगे, ठीक सै? के व्यवहार होण लाग रहा सै? कोई हाँ की ना कोनी कही तमने। हम भी ना कहवै। ना तेरी माँ कहंदी किमे, ना मैं कहंदा, ना छोरे। रहण दे बाबू, हाथ जुड़वा ले, ये सफाई के लोफे ना कितै और जाके ला लियो दोनूं धणी बीर, ठीक सै? म्हारे आगे मत ना बोलो, हम तो जाणां हैं तमने, रग रग तै वाकिफ है थारी। कसूता काम हो गया भाई, ये बोड़िया रहगी, तने कह भी के दूं। ले, अरे मन्ने शर्म सारी तो बात कह दी, अर इब नू कहै बोड़िया रहगी, तने के कहूं, किमे और कसर रह रही हो तो वा भी कह लियो, उन्हें भी क्यों पाछे छोड़ो हो? कह ली चोखी। चोखी। तमने तो शर्म सै कोनी, हैं, आगले ही शर्म तार ल्योगी। यो झंडा देख, कितना बड़ा झंडा है ना, यो थारी इस तुर्रे पे लटकण लाग रहा है। थारा ही शर्म सै, हम तो बिना शर्म के बेशरम हैं, भाज के बड़ रहे थारे घर में। ठीक सै भाई, हैं, थारे तै जितनी उड़ाई जा ना, उतनी उड़ा दो। ले। फिर तेरे झंडे बन जाएंगे। बस, सारी कहाणी कहवा कै नै, और फिर मटका तो आड़े आके फोड़ना, बहू लाग रही है इज्जत तारण, बहू लाग रही है गाम में ढंढोरा पीटण। जब तने बेरा है अक आड़े बहू सै तो आड़े धक्के खाण आया था के बाबू, नू बता दे। ओ सा अच्छा काम करो सो, मैं तो तने समझाणे आया सूं, बहू समझाणा आया है। बहू की ढाल रहना चाहिए। क्यों, थारे छोरे मर गए? वे ना, उन तै ना कह सकते तमे? भाई, मेरे तो मन्ने तो यो चलन थारे घर में देख्या है, अक बहू ने सुसरा समझाण खातर आवैगा। भाई। थारा ब्याह यार यूं थारे बेटे का है। और नू कहा करें, जिसकी उतर जा लोई, उसका के करेगा कोई? तमने समझाणा और ऊँट रेल में बिठाणा, एक सी बात सै। बस। मेरा कोई शर्म ना लिहाज ना। हाँ, आप दिमाग खराब करण खातर आया था, वो दिया करे, इब चलता बण्या, इब क्या ना सुणेगा। सारे मूड की इसी तीसी कर दी, इतनी बढ़िया ढाला रील बनाण लागी थी, इब वा भी एक रील ढंग तै ना बणी। इतनी या कह लो, ये बुड्ढे और बुड्ढी कै तो कती ए शर्म ना रह रही है, तो नू सोचे हैं अक इन्नै जितना हो सके ना, तळ द्यो कती। सुनीता। हाँ माँ। ले बे, यो एक सूट रह गया, आज मेरा तगाजा जाणा था मन्ने। ए माँ, मेरे लत्ते धो लिए, मेरा बस की ना है, और अपने लत्ते खुद धो लिया कर तू, हाथ ना कट रहे तेरे इसे। क्यों? क्यों के? मेरे छोरे का ब्याह यारी है, बहू है इस घर की, तो इतना हक बणा है कपड़े धोण का। तो पूरा गाम का ठेका ना ठा रख्या, तेरा छोरा का ब्याह यारी, तेरा छोरा के धोऊं ना मैं। गाम का के मतलब हो है, इस घर में हम ना रहते हैं, खर्चा। तो आ, तेरे के भगवान ने धो लिया करे, कदी पर तो धो लिया करे। न्यू तो हाथ भी दे रखे हैं, पाँ भी दे रखे हैं, और इतनी लंबी मेरा जुबान भी दे रखी है, पर मैं न्यू सोचूं हूँ, इस जुबान का है ना सही इस्तेमाल कर लूँ, तेरे बरगियां पर ना करूँ, पर तू तो है ना पत्थर ने भी बुलवा ले, तू लुगाई काम की ना है। इतनी देर में यो सूट धो लिया और तू जबान चलाई इतना, या चला लेंदी। हाथ ले चला लिए, एक बार और चलाऊं? हैं? इसमें थप्पड़ मारण की कौन सी बात होगी माँ? ना, फिर चलाऊं के? मतलब तू किम्मे हो कहेगी के? तेरी इतनी हिम्मत हो जाएगी क्या? इन्हें ना थापती के तू? बात सुन ले ध्यान तै, बहुत होगी है, समझ गई? या पटर पटर जुबान है ना, या अलग तै काढ ल्याऊंगी। मैं तो न्यू ना बोलती, मैं कहा छोड़ रै, छोड़ रै, बालक सै, अपने आप समझ जाएंगी। तम किसे ने ना थाप री, हैं? क्या करके छोड़ेगी? तो मैं ना मतलब मैं क्या तरह धोगी? तेरे देवते धोए? कहा था तेरे बाबू ने बुलाऊं, आड़े वो धो के जा। मेरे बाप ने के ठेका चुप! अरे चुप हो जाइए, काट दूंगी, समझ गई? कदे न्यू सोचती हो कि या बोलती कोन्या तो इसका फायदा उठा ले। मैं है ना अच्छी तरह जानू हूँ तन्ने, तन्ने के थारे दोनों ने जानू हूँ। और मन्ने है ना इलाज भी करणा आवे है, पर मैं इतनी न्यू चुप थी, मैं छोड़ा ना रे, बालक सै, आप सुधर जाएंगी। ठोकर लागेगी जो, तो थारे ठोकर लागे ना, तुम सुधरो ना। लेट होण लाग रही, फिर धो दूंगी। इतनी बोलण की किसने कह दी? तमीज तै पेश आया कर, समझ गई? और तड़कै ठा, इज्जत तै ठा, और तड़कै वर्दी ले आऊंगी, और वह धोनी भी है और प्रेस भी करनी है, समझ गई? काट दूंगी। जी कर रही गेर के मटिया तेल आग लगा दे, रोज ले अर गेर के चली जागी। इसका बाप ने नौकर छोड़ रखे हैं। खप्पर भरणी, बेरा ना कद पांडा छूटेगा। 2 रुपया की नौकरी तो के करे है, मोल लेण नै खड़ी हो रही है। क्या आ रहा है? किमे कोनी आ रहा, तूफान आ रहा है। रोटी राटी तो कड़वी नहीं लागण लागी? रोटी तो थमने भी कड़वी लागण लाग रही है, मैं तो ठीक ठाक हूँ। थम होश में आ जाओ एक बार। मैं भी होश में सूं, होश में तो तै कोनी। तो ये कपड़े धो दे अपनी माँ के, मेरे बस के ना है गातन धोना रोज की रोज। तो तेरे के हो रहा है? तू क्यों कोन धोंदी? तो मशीन में धो ले, हाथ तै ना धो तो। मशीन में तो थारी माँ धोण तै नाट रही है, अक बिल आवे है, हाथ दे राखे भगवान, हाथ तै धो ले। अरे एक बात बताऊं, दो आने कमा लो ना, तो ये दो कौड़ी की लुगाई की मन्ने सुणनी ना पड़े। फिर नू कहोगे मेरी माँ तो नू कहण लाग रही है, 2 रुपया कमाओ तो क्या है, सारा कुणबा नै मोल लेण नै हो रही है। बात तो ठीक कहण लाग रही सै, किते न किते काम धंधा देखणा पड़ेगा ना, तो माँ का तो करड़ा काम हो रहा है, ले जिब्बे सुणा दे है। हाँ, तो रुपया का घमंड करा है ना कि मैं तो रुपये कमाऊं हूँ, थम तो नौकर हो, आगा आगा काम करो, ऑर्डर मार के चली जा, तड़के बण ठण के बैग टांग के चली जा है, और 24 घंटा लागे रहो काम में। और के, और डर के और रहणा पड़े है, जणा तो बेरा ना के दलेगी। फिर यो तो थमने देखणा चाहिए ना। हाँ, तो 2 रुपया का धंधा करण लाग जाओ, काम कर लियो किमे। हाँ, तो कर लूंगा, तो छो में क्या ना हो। तो ये कपड़े भी धो लियो, मेरे बस की ना है, मैं कोना धोऊं। आज नू कहूं थी ड्रेस भी लेके आऊंगी, और मशीन में धोण ना देती। मैं भी पाणी में काढ के फोके और जिब्बे सुखाऊंगी, मैं भी ना सर्फ में। फिर मैं के नू कहूँ, तू इन्हें सर्फ तै धो, भे के एक बार सुखा दे, बस बता। और आंदे फिर इनका प्रेस और करो। और तू कहण दे तो ले, मैं भे के सुखा दूं। लो फिर तो और भी बढ़िया काम लो। दो जोड़ी ये भी धो दियो फिर। ठीक। क्योंकि थम यो ही काम करण के रह गए लुगाई आला। नौकरी मन्ने कर लेणी चाहिए। तो तू देख ले नौकरी, मैं लत्ते धो लूंगा। तो चूड़ी भी पहर ले फिर ये। तो चूड़ी पहरया तो फिर क्या हो, तन्ने नौकरी मिल जाएगी? नौकरी मिल जाएगी के? नू तो ना कहंदे कि हाँ मैं नौकरी कर लूंगा, कमा लूंगा दो आने। स्याणी एफिडेविट बनवा के ल्याऊंगी कोर्ट में जाके कि हाँ मैं नौकरी रहने दो, मैं अपना आप धो दूंगी। ठीक सै, आज करूंगा दिखा बात। अजीत कह तो था एक फैक्ट्री में लगवाण की। कित्ते कोनी लागो अड़े। ओह, ना थोड़ा काम तो हो गया। स्याणी? हाँ। बैग यो, और गई तो तू खाली थी आज ड्यूटी पे। गई तो मैं यो लेकर थी। छोटणिया बैग, और यो बड्डा बैग, इसमें के भर ल्याई? यो बैग मैं छोरी ती भर के ल्याई हूँ। त्योहार का टेम है, रक्षाबंधन आण हो रहा है, और कोथली जागी, तो मैंने न्यू सोची दो चार सूट और उसकी मीठी कोथली, सारी चीज अपने लेकर चालूं हूँ और छोरी को पहुंचा देंगे। पहुंचा देगी? किसका हाथ पहुंचाओगी? कौन दे के आओगा? और छोरी ने उरे बुलाओगी तो तने बेरा इसी ना भल्यां का, अब किसे के सही है, पहली धक्के मार दिए, अरे बेरा कोनी के कर दी डाल के। छोरी जाम राखी है ना, अपने दम पर जाम राखी है, जेठ का भरोसा ना जाम राखी और ना तेरे छोरा का भरोसा जाम राखी। मैं सीधा ल्या सकूँ हूँ ना, तो सीधा दे के भी आ सकूँ हूँ। गाड़ी तन्ने आवे ना चलाणी। हाँ, या बात मान ली तेरी, गाड़ी अपने घरां खड़ी सै, मन्ने चलाणी आवे सै, दोनों चाल पड़ां, सीधा उड़े दे आवांगे। और उरे तो बुला ली ने, तो तने बेरा सै कटिया उतर जाएगा। पचोले क्यों मारूंगी? और इसी बात ना है, अक इन्ना की चालैगी, सहज सहज घर में ऐसा काम करूंगी, अक दोनों बल दीवे बलेंगे। ये के, इनके तो बाबू भी घिसड़ घिसड़ बुलावेंगे, पर इब्बा मैं थोड़ा माहौल ना ठंडा चाहूँ हूँ। मैं ना चाहती अक किमे तरारा होवे और घर में कलेश होवे, ये तो नगा नग चालेंगी। तू सोचे है कि मान जाएंगे के ये? अच्छा। रे इसी शर्म उतरुड़ी सै, कद्दे कोनी मानने। बावले, समय और पैसा सब कुछ मनवा दिया करे ना, बेरा हो तो। चाल देखांगे। ठीक है। तेरे लिए बात भी। हाँ। मेरे तो जचा कोनी या बात। जच जाएगी, हो लेगी जब जचेगी। देखांगे दिखा। छोरी राजी हो जाएगी। ले, ले, आ जा। बैग तो ले। आ जा यार, दुआ कर लिया, बैग लिया, मैं ले लूं। ले, खिड़की बंद कर दिए पर ले। ले, लॉक कर दियो हूँ। फोन तो कर के आणा था छोरी धोरे। कदी फोन ने कर राख्या सै, दिखा है ना तो राजी हो जाएगी। बाबू। ठीक सै बेटा? राम राम बाबू। राम राम भाई। अचानक नू के कुकर? ये तेरी माँ नू बोली फोन कर दे, मैं बिना फोन करी चलांगे। आरजू राजी हो जाए देख के ना। तो बहुत बड़ा सरप्राइज दे दिया मैं। ये बिठाओगी के? आ जा, जा माँ। चलो, ठीक सै ना तू? बाबू, कुकर आणा होया, तुम बता तो देते, मैंने कम से कम मैं कुछ तैयारी तो करती, कुछ बनाती मीठा शीठा। अच्छा है। बोल। हमने तो बेरा ना था, हमारी बेटी इतनी बड्डी होगी। हाँ। हैं? इसमें बड्डा होने का के था? ये भाभियां ने देखो, जब मेरा नू होगा, माँ की बनाती होंगी, वे की खुआती होंगी। चल उनकी छोड़ तू, उन्हें तो जिसा सै ना उसा ही करना है। हम तो तेरी सीधा कोथली लेकर आए हाँ। हाँ, सामण के। सामण के नाम की। राम राम बेटा, ठीक सै ना? ठीक सो? हाँ, बढ़िया। ठीक। कच्ची आए हो? बस ये बाके बैठे हैं बेटा। ऊंचे हैं। हाँ। ना, इब्बे रहण दे, ठंडा पाणी ना। इब्बे ही बाय है, मार दूंगी घंटी तो। किम्मे कोनी, हम पाणी पुणी पी के आए सां, तम क्यों चिंता करो सो? और क्या का मांग लेंगे? हाँ। फिर भी माँ, इब मैं ना चाहती था तू कुछ भी ना खाए जावे, अच्छा न्यू बता तेरे खातर के बनाऊं बाबू, के खाओगे? मेरी बात सुन पहले तो, अक बेटी के घर का पाणी भी ना पीणा चाहिए। ये बात सब फिल्मां में थी अर पुराणा जमाना में थी, आज ऐसा कुछ कोनी माँ। बेटी, हम भी पुराणे जमाने के सां, हम के नए जमाने के सां? ऐसी बात करो। अरे बेटी, तेरे तै मिल लिए ना। पड़ोस में नू हो जाएगी कि इसकी माँ थानेदारनी तो सै, बेरा तो है यार, फिर नू हो जाएगी, आई थी अर कुछ खुआया प्याया कोनी। किसे नै ना बेरा, उसने खाया कि ना खाया। हम तो तेरी कोथली लेके आए हाँ, मखा तीज लावा रही हैं अर छोरी बाट देखेगी। लेकिन आज छुट्टी थी, मखा जा आवां। बाट तो के माँ, वाए बात हो जा। देख, सबके भाई भाभी आवे हैं, राखी पै आवे, अर भाभी कोथली भेजे, सूट पड़वा के ल्यावे। अर एक मेरी है जो मन्ने देख के राजी कोन्या होंदी। के फायदा होया माँ उस पीहर का? इब थमी हो तो थमी मेरा पुगाण लाग रहे हो, पाछे कौन पुगाओगा? सुने के, उन बातां की याद करण लाग रही है। फिर थम मन्ने क्यों भेज्या करो पीहर के जा दुख सुख की बतळा आ? आज मेरा आए तो आज भी कोई बात ना, ईब तो अपणे मन की बतळा ले, अक ईब भी उन्हां का जिकरा रखेगी। जिकरा के माँ, गलती तो सारी थारी ही सै। ए वाए बात है, थम पुलिस में लाग रहे हो, थानेदारनी हो माँ, बाहर इतना रोब है, घर में तो थोड़ा बहुत रोब होना चाहिए। बाबू, मैं नू कोनी कहती कि उन्हें दबा के रखो या दुख दो, मैं बस इतना कहूँ हूँ, थम दुनिया ने उसका हक दिवाओ हो, दुनिया एफआईआर कटवावे है, कम से कम अपनी वा बात सै बेटी की जगह तो बना सको उस घर में माँ। एक बात बताऊं बेटी, इब ती मैं न्यू सोच रही थी, माँ कोई ना रह, नादान है, बिराणे घर तै आ रही है, न्यू कहा करे किसी की बेटी ने दुख देंगे तो अपनी बेटी ने भी दुख होगा। पर ईब तो है ना, साची ए माँ दे तो पाणी ऊपर जा लिया। ईब तो एक दिन तो मन्ने मार दिया सुनीता का थप्पड़ भी। के करूँ तो? के करां बेटी, ये रिश्ते सैं, अर ये निभाणे पड़े सैं। जिद करके चुप बैठे सां, ना तो सांझ पहली बेरा कोनी के कर द्यां। इब उनका तो आँख्यां में शर्म ना, उनका तो पर्दा ना, तो हम भी उन बरगे हो जावां के? फिर मेरे में अर उनमें फर्क ही रह जाएगा। मैं तो पढ़ी लिखी, अनपढ़ हो जाएंगी। माँ, मैं तो अनपढ़ होण की कोनी कहती, मैं बस इतनी कहूँ, देख, मन्ने तो कोई लोभ लालच कोनी बाबू, पर इतना तो है, काल ने कदे राजी होके जाऊं तो बैठी ने एक कप चाय दे दे, दो बात पूछ ले, इतना ही भतेरा हो एक छोरी खातर माँ। चिंता ना करे, इब कने जब तू आओगी ना घरां, तो तन्ने इज्जत, मान, सम्मान सब के मिलेगा। पूरी कोशिश करूंगी माँ। अक उस माहौल ने बदल दूं। इब तो मैं न्यू सोचूं कि इब मैं उस घर में जद्दे जाऊंगी, जब मेरे भाई या मेरी भाभी फोन करके बुलावेंगे, उससे पहले ना जाऊं। और उससे पहले थम दोनों रहे मेरे धोरै आण ने। तू क्यों चिंता करण लाग रही है? हम आप आ जावांगे। अच्छा, बढ़िया बढ़िया तो तेरी दो साड़ी ले आई हूँ। अच्छा। दो तेरे सूट ले आई हूँ, और एक तेरी सासू के नाम का भी ले आई हूँ बेटी। तेरा जी करे किसे बामणी ने दे दिए। बोतल तो भरी ना, ठंडा हो रहा सै। के देख ली, राजी हो रही है? ए, पाणी दे रहा था एक गिलास, मखा पी लूंगी, तावळा ठंडा होगा, बोतल भर के धरूं तो 2 घंटे लाग जाएं। पाणी ने तो छोड़, वा बूढ़ा बूढ़ी जा लिए ना छोरी का, ये फुल सिखा के भेजेगी दोनों आन, देख ले। छोरी का जा लिए? तन्ने बेरा ही कोनी? बेरा मन्ने के, बता के गए हैं। ओ, ईब समझ में आई, बूढ़ा परे नै जाकर मेरी गेला लड़ के क्यों आया था? बहाना चाहिए था बाहर लिकड़न खातर। क्यों, नू बेरा अक फिर नहीं तो पूछेंगे कड़े चाल पड़े। माँ भी तो लड़ के गई है मेरे गेल्या, तड़के गई ना जब नू कहती मेरे कपड़े धो दे, फिर मन्ने उल्टी सुल्टी किमे कह दी तो मेरा थप्पड़ और मारा अगली ने। तो थप्पड़ मारा? और के? बेबे। ऐंठ जो दिखाण लाग रही है ना नौकरी की। बस, छोरी के गए ना, इब देखे दोनों लोग लुगाई उन्हें इसे भर के भेजेंगे, राड़ा आते के साथ तांडव होगा। इबकी बार ना सुनूं तो मैं, इब तो थप्पड़ खा लिया, इबकी बार तो उल्टा ही जड़ दूंगी। भतेरी होली सासू वाली, नौकरी करे ना तो अपना दम पर करण लाग रही है, इसका मतलब नू करा नौकरी करेगी तो बहुआं ने भी पिटेगी। हैं, या तो हमने खरीद रही है, अगर मैं थारे घर में रुपया देण लाग रही हूँ ना तो उसकी कीमत वसूल करूंगी मैं। आगा आगा तो काम करां, फिर इसकी मार भी खावां। इशारा पर नचाण लाग रही। फिर इतनी छोरी अच्छी लागे तो अपनी छोरी करा लेगी, ये कोई शान को ना करती। अरे ना। इसी कमाई की हमने भी जरूरत ना है। एक बात बता, वे ठा के झोला ही बूढ़े गए हैं, जब इतनी आच्छी लागे थी तो आड़े रख लेवे, उस दिन तो कोन राखी, मैं तो आज जे जाऊंगी, जब क्यों ना गई है पाछे पाछे? आड़े रख लेगी, फिर वो रुपया तो ना दिखाया जाएंगे, रुपये देण गई होगी। हाँ, ये तनख्वाह ही है, जाणा तो था ए। बुड्ढे की पेंशन आ रही है, बेटी तो दिया होंगे, क्योंकि इस घर में तो कोई खर्चा पाणी होता है कोना। बेटा ने देंदी हाण तो बिरम रोवा इनका। काम थारा करा, हाँ, करके आ रहे हैं। या तो धर्मशाला है ना, आड़े तो फ्री का चाल रहा है सब के में। फिर कोई बात कोनी, बेटी ने वैसे कितनी सिखा लेण दियो, आड़ा आगी ना तो मैं तो एक बात भी ना सुनूं, ना कोई काम करूं, मन्ने जरूरत ना है। इबकी बार तो थप्पड़ मार दिया, इबकी बार मार के देखण दे। मेरे तो दे दे, ले मैं भी गिलास पाणी का पी लूं। पी ले, सही समय। भगवान इसी सासू तो किसी ने भी ना देवे, जो आपणे तो मिल रही है। आप इन्हें तो चंडाल मिल रही है, न्यू तो ना आंदी समझ में, अक या सासू सै, अक के मैं देवी प्रवेश करे है। बैग तो रह गया था ना उड़े? हाँ, बैग तो मैं ले आऊंगा। हाँ। एक काम कर, वो बैग मैं ले आऊं सूं। हाँ। अर बैठ, आ लिए के? चाय पहुंचा दिए। हैं? के के दिखाया ये माँ? के दिखाया ये? छोरी के जा रहे थे। तेरे घर के दिखावां, जब हम तेरे तै बूझ्या करां कि थारे घर के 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 दे हैं, के ना देते। ना, एक बात बता, छोरी के छोरे जांदे अच्छे लागेंगे कि माँ बाबू जाते अच्छे लागेंगे? फिर अगली के छोरे सैं कोन्या, एक छोरी जाम राखी है, जो दोनों जने जाया है। छोरे तो मर रहे हैं इसका नाम के, छोरे के थापा है या? म्हारी मर्जी, हम देण आले। कुण हो तम? हमने तम बूझणे कोन्या। कुण छोरा, कुण बहू, जो घरां आई मेरी बेटी की इज्जत ना कर सकता, म्हारा तलाकी कोनी लागता, ना हमने थारी परवाह। फिर तू इज्जत करे माँ? के बात है? थप्पड़ भूल गई के? कस द्यूं एक और? बस ये थप्पड़ चलाने आवे हैं, राह की कोई बात पूछ ले, उन पर तो थारे मुंह से तुम राह की बात करो के? आवे तुमने राह की बात है। अरे राह की बात आवे है ना, तो भाई भाभी म्हारे तै कहो है, अक हमने ननद के जाना है, त्योहार सिर पै आ रहा है। तू भी अपना मुंह ना ठा के ना जाती माँ, कह देती, "एक थम चली जाओ, सुथरी हाँ। भाभी हैं दो दो।" पर ना खुद ठा के टंडा टेरा चल पड़े। घरां आई की तो उसकी इज्जत कोन्या कर सकते, एक गिलास पानी का ना प्या सकते। उड़े जाके के गुल खिलाओगी उसने? कदर सै के भाई भाभी की, वा पूछे दुख सुख के कदे? कौन भाई, कौन भाभी? ए छोटे ने, जब या कोनी समझ रही, तो वा तो कड़े ते समझे थी। मैंने कहूँ, फालतू ना बोल रहा है। सही बोलण लाग रही हूँ। अरे इस हिसाब ते तो मैं लाग गया कि ना पाछे ते लेके आई हो। पाछे ते लेके आई हूँ, पाछे ते लेके आई हूँ के? तेरी माँ लेके आई थी के तेरे भाइयां ने पाछे ते? मेरे थप्पड़ मारया ना, तू रुक, इतने दिन मैं तारे दिखाऊंगी, जान दे, केस करूंगी पे। हाँ तो करना है। ठीक सै, और तू जब पिटेगी ना थाने में पां, लागेंगे वे तेरे डंडे, इतनी तो वर्दी में हांडी है, जब वे डंडे खावेगी ना, सारी अकल तेरे भी ठिकाना आ जाएगी। एक केस कर काई तू मार। केस तू करे, अपने आले सारे बाजे बजे, तू भी जा उसकी गेल्या, तू भी करया। तो मेरे भी पाछे पड़ रही है। तेरे भी तो मारा था। हाँ, तो चली जाऊंगी, तू हाँ, तो ना, मैं भी जाऊं उसके। हाँ, तो जा ना, करो दोनों करो तुम। नौकरी का जो जमा भी खतरा ना कोरा खतरा। के करूंगी मैं इसी नौकरी का? जा, करया, मन्ने भी जेल में जाना है। उड़े कम दम रोटी पुई पाई तो मिल लेंगी। जा। जाऊं, ठीक सै तो फिर। हर्या। किसका फोन आ गया यो? हेलो। हेलो, हाँ जी मैम, मैं महिला थाने से बात कर रहा हूँ। हाँ जी सर, बोलो। मैं ये कह रहा था मैम, आपकी दोनों बहू ने आपके खिलाफ कंप्लेंट फाइल करवाई है, मारपीट की और दहेज की। अच्छा जी। हाँ, तो वही बात है, अपने घर में सॉल्व कर लो मैम, वरना फिर बाहर बात आएगी, आपकी इज्जत जाएगी और नौकरी भी जा सकती है। चलो ठीक है सर। हाँ जी, घर का मैटर है, घर में सॉल्व कर लो आप। घर में ही सॉल्व करूंगी सर। ठीक है मैम। संदीप। हाँ। तेरी बहू ने भी बुला ले। बहू ने? हाँ। बेरा कोनी, वो तो बाड़ा कान जा रही थी दोनों जनी। वो भीतर सै, तू रुक्का मार ले, दोनों ने बुला ले। सुना के? के हो गया? कौन था ना बाड़ा कान जा रही? वा कड़े? होगी नहीं, उसने बुला ले। के हो गया माँ? के बात होगी? सुना के? के हो गया मम्मी? माँ क्यों गाम ने इकट्ठा करने लाई? बाबू! के बात है? बाबू भी आ गया। कागज तैयार हो गए? हाँ, हो गए। कागज? कागज ल्या के अर इनका माथा मार दे। बात मान, जमीन नाम करवा दी के दोनों भाइयां का? हाँ, करवावां जमीन नाम थारे। जमीन नाम क्या तेरे? बेदखल कर दिए हमने अपनी जमीन जायदाद तै। माँ, किसी बात करने लग रही, बेदखल कर दिए? तेरी बहू थाने में जाके न्यू कह रही है, अक दहेज का केस है और मारपीट का केस है। जब तुम म्हारे घर में नहीं रहोगे तो किस पे दहेज का केस? घणी तो घणी मेरी नौकरी जागी, कोई दिक्कत नहीं। माँ, कदे गलती सलती हो गई हो, अरे तै ये किसी बात करना रही है? बालक। हाँ, तो कोई ना ठावां हाथ। ठीक है। हाँ। क्यों नहीं बेदखल करे? हैं? तामे करम के हो, तो क्यां ने बेदखल करां? बाबू, अरे, तब ये बात क्या है कि बेटा कुहाण लायक सै, अर ये बहू कुहाण लायक सै? अरे, थारे तै तो बेऔलादा रह जाने, वो ठीक। के कथी? पाछे तो ल्याई हूँ। लिकड़ती बण। आड़ै घर में रहण का हक ना है। यो घर मेरा और मेरे खसम का है। अरे भैया, जमीन, जायदाद, घर, धरती, गहना, पैसा, सब म्हारा है, थारी चवन्नी कोन्या। माँ। कहती हो तो गाड़ी मैं बुलवा दूंगी, अपणे सामान नै लादो और आड़े तै चलती बणो। तो इब थारा बेटा भी कोनी आया माँ। तो के करूं? बात करना फोन पे। वो के न्यारे ढाल का बेदखल करया है, वो भी इसकी गेल्यां करया है। एक बार म्हारी बात तो सुन लो। बैठ कर लेंगे, बात होगी। सुन राखी थारी बात। माँ, म्हारी बात तो सुन लो एक बार। कोई बात कोनी, थारे बालक हैं, गलती हो जाया करे। गलती थारे पे भी तो हो रही है, थमने भी तो हाथ ठाया है ना जीजी पे। बैठ के सुलझा लियो बातां नै, हैं? जब कड़ै गई थी, जब इतने लंबे लंबे बोल बोलो थी? अरे मैं थाने में ड्यूटी कर आंती और फिर भी आके सारे घर का काम में हाथ बटवांती। मखा कोई बात ना, बहू भी बेटी हो है, इनका सहारा लाग जाएगा किमे। मन्नै थाने आला रोब कदे घरां ना तारया, कदे न्यू सोचती हो। और जब वो रोब तार दियो ना, मैं थारी बोलती कोनी लिकड़न दूं है, ठीक है? अर तम के सोचो सो? राम नै तो घणी नीची खच्ची, अर घर बस्या बसाया रह जा, बस्या बसाया रह जा। फिर ना तमनै हद करण में कसर नहीं छोड़ी। शरीफ तो न्यू सोच्या करे है, अपनी शराफत तै डर जा, अर बदमाश न्यू सोचता है, म्हारे तै डर गया। तम के सोचो थे, हम डर रहे थे? अरे कोई बात कोनी, म्हारे बेटे बहू सैं, बसे रह जा। म्हारा है ना, तमने एक फर्ज भी नहीं निभाया। इब बात सुनो, म्हारा एक औलाद है अर वा है आरजू। तम म्हारे ना तो किमे लागते अर ना हमनै तम चाहिए। माँ। ठीक है, ना हमनै थारे धोरै सेवा पाणी करवाणी। अर बात रही मेरे ऊपर केस करण की, आपां नै कोई दिक्कत कोनी। कोनी, मैं हम जाकर रिपोर्ट क्यों तो कोनी? हाँ, मैं खून छक लियो। ठीक सै ना? अणभोळा में कर दी न माँ, आंगलियां तै नाखून थोड़ी दूर होया करे। मैं करूंगी, मैं करूंगी आंगलियां तै नहूं दूर, क्योंकि मन्नै थारा कदे सुख ना मिल्या। अर इब आगे के आस करूंगी, तम मन्नै सुख दोगे? ना माँ। माँ, म्हारी गलती की सजा थारे बेटे को देण लाग रही। इननै भी तो सिखा दो काम करना, ये भी काम ना करते, दो आना के काम करने तो हम भी ना बोलां माँ। अरे के सिखा दे? मिला है ना सब कुछ, मेरे बेटे काम ना करते जब भी मिला है ना, चुपचाप खाया क्यों ना? पर थारे पे तो चुपचाप खाया भी ना जाता, या भी तो दिक्कत है। अरे एक बात और सुन ले, चणा के गेली तो घुण पिसेगा, जिसे कर्म तमने करे हैं ना, इसने ही भुगतने पड़ेंगे। बाबू, गलती तो मेरी है। इसकी कोई माफी कोन्या। चाहे एक बै कह लो, चाहे लाख बै कह लो, बेदखल का मतलब बेदखल। माँ। बस, इब न्यू बता दियो मन्नै, अब तम आड़े तै चुपचाप जाओ, मैं धक्के मार के काढूं। पहली अर आखिरी गलती समझ के माफ कर। ये माफ कर करके तो दुनिया ने यो हाल कर रख्या है। के करे हैं? बालक माफी मांगते, माँ हमने माफ कर दे, बाबू हमने माफ कर दे। वो भावना में बह कर माफ कर दे हैं बालकां ने, हैं? और फिर बालक अपना जयराम जी की, माणस मारो और माफी मांगो, पर इस घर में कोन्या, यो कानून तो कती लागू ना होण दूं। माँ। जब मन्ने जो सजा सुणा दी ना, तो इस बात ने लोह की लकीर मानियो, समझ गई? अपने बैग ठाओ और आड़े तै लिकड़ती बण ना स्याणा। ठीक है। मार बगा बगा के न बाहर। बगा के मारूंगा, और के तो भाई चली जाओ भली बखत तै, ना फिर देख ले धक्के मारूंगा ना। तो उस बाहण ने भाई की जरूरत है, और ना हमने बेटा की जरूरत है, और बहुआं की तो है ही नहीं। भाई। नू ना बोले माँ। फैसला ना लिए। मैंने बहुत अच्छा फैसला लिया है और सोच समझ के लिया है, इस बुद्धि तै लिया है। थारे की तरियां बेबुद्धि की कोन्या मैं, ठा कर थाने में चाल पड़ी, खिलाफ रिपोर्ट लिखवाया ना। हाँ, यो। के करेगी घणा तो घणा, के घलवावेगी मने? रोटी उड़े भी मिल लेंगी, कदे न्यू सोचते मने भूखा रखेंगे, कोई आंट कोनी। पर तेरे बरगी है ना, जो ये आ जा, ये दो धेल्यां की, इनकी औकात आ जाएगी। अरे सैनी कोई कोनी मानना झूठा केस ने, न्यू तो तहकीकात भी होवेगी। ओहो, सारे काम होंगे। ये के सोचे तमने केस लगा दिया, अरे जेल में चली जाए, नौकरी छूट जाए, मतलब भी कोनी। बाबू। इतनी इज्जत मन्ने कमा रखी है, बाहर क्यां ने सब ने बेरा है कि इसका सुभाव किसा है और या लुगाई किसी है, ठीक है। अरे मैं दुनिया के सुलझेड़े करवाती हांडूं, मेरे घर के सुलझेड़े मेरे तो हो नहीं रहे। और इब कने जो कर दिया ना फैसला, इब वो फैसला अटल है। भाई हाथ जोड़ो चाहे पां पकड़ो, इनने कह दे, आउट। भाई लोह की लकीर सै, चले जाओ, मैं न्यू कहूं सूं ना, मैं धक्के मारूंगा। माँ। चल ना। जा ने, माँ। माँ। माँ, अरे या बात मैं तेरी पहले मान ल्यूं है ना, अक स्याणी थानेदार आला रोब दिखा दे, तो के यो घर बस्या रह जा। मैं तो कही, फिर तो आप है ना, बेटे बहुआं का मोह में पड़ गई। तो सारे न्यू सोच्या करें भाई, अक बेटा का बहुआं का घर बस्या रहो। जब बहू बेटे सिर पर तै पाणी न तार दे, तो माँ बाप के करेगा? कद लग भुगतेगा? अरे बेटी भी उसे पेट तै पैदा हुआ है, जिस पेट तै बालक ये छोरे पैदा हुए हैं। ठीक है। पर इसा इंसाफ नहीं होना चाहिए, अक बेटी ने घरां भी ना आण दे। हाँ, यो कोसा पाणी भी ना प्यावे, इसी इसी भाभी होया करे के। हमने यो फैसला लिया है। जो जो म्हारे इस फैसले तै सहमत है, कमेंट करके जरूर बताइयो। मेरे हिसाब तै इनकी या सजा होनी चाहिए, और आप लिख के बता दियो, अगले एपिसोड में उससे बढ़िया सजा देंगे। बिल्कुल ही, डाल के न्यू धक्के लगने चाहिए।